A few minutes later. भाई देखो ना मो हाथ किस होई क्या मोर भी मोर हाथ भी हिजो देख मत भी खाना देखना तोगा देखना समस्त हाँ तो सत कथा समस्त समान एका रकम मोटा टे अलग हेते सुंदर देखना सुंदर देखा जाय खाली सुंदर की पई हेइची की कारण रे हेइची सेटा न जानि की गोटे सीरियस टाइम रे समस्त की हेइची की नै समस्त फाटोची सुंदर हेइची या तो सुंदर हेइची दायित्व ज्ञान गोटे नाही मोर सका केंदु कुलुल भाई जहा हेइची ना हाथ ना खड़ा भल लागुची ଆଉ କହିଲେ ହବ ବିନା ପଇସାରେ ଟାଟୁ ଗୋଟେ ହେଇଛି ତଲେ ଭल लागु हाथ देखा तो मोर मोटा को धरो नेले मैंने घर पे दे भाई रो भाई तू बेटी ये आइटा लगैची तू एटा लगैलु एटी समस्त गुटे गुटे अलग कथा कहू बेटी की पा हेची सेटा देखबार नै एटा हला घरे हला बोलदी ना की जा कहलु ना मु प्रथम तो कहली ना गुटे सीरियस तुमे कॉमेडी करजो की बेटी आउ हे खाली राती रे एते बड़ घटनाटा घटी गला आउ तापर टाटू तुमे गुटे सीरियस नै गुटे की पा हेची मु रात रे की हेची मु देखि रो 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 मते की लागुची ए जो हम काल राती रे जाइथिले सिथि पे गासु हेची मते भी तो लागुची नले राता राती टाटू खातिर समस्त खातिर पुन चार जन खातिर ମତେ ଲାଗୁଛି ଶୁଣ ଶୁଣ ମତେ ଲାଗୁଛି ଆମକୁ କିଛି ଗୋଟେ ଶକ୍ତି ମିଳିଥିବ ସେଇ ପାଇଁ ନୂଆ ଚିହ୍ନ ଆସିଛି नूआ चिन्ह ଆଉ ଟିଭିରେ ଦେଖିଛି ମୁଁ ଏରକମ ଚିହ୍ନ ଆସିଥିଲେ ତାଙ୍କୁ ଶକ୍ତି ମିଳିଥାଏ अरे बाप रे मु तो भूल जाइथिली बे ए मते आज रात रे मु सपन पाइथिली हला आज रात रे मु उडुथिली सपन रे ताले मते की जहा लागुची मु उडी करबी नहीं अलग अलग शक्ति मिलती बोदे तो मुझे सपन पाइथिली सपना से जो देखु बाप रे डोले साले यूट्यूब रे देखवा ना की देबे चलाओ दे देखी चला चलाओ चलाओ चलो जी देखी हेलो हाय नमस्कार मु आपन को कापो भाई आम यूट्यूब चैनल को आपन को स्वागत तो आपन तो जानथिबे आम यूट्यूब चैनल केवल ए सब भूत फूत ए सब कहानी को नेकी हमर यूट्यूब चैनल गठित तो चलंतु आज आमर टॉपिक टी होची आम पाखु एक कहानी आसी पहुंची जहाँकि एक प्रकृत घटना को नहीं गठित थरे गोटे गाँव रे चारटा पिला थिले सेमान तोर भूत देखा बाहर से अंधार राति से भूत घरे पहुंचले आ से अंधार राति से कौन देखले के जानी कि सकाल से उठुंत जिते देखुन हाथी गोटे गोटे चिन्ह समस्त हाथ में सकाळु जड़े जड़े कर मरवा आरंभ कले देख समस्त सरीगले मरी मरी तो एथुरु जना पड़ला जे से भूत तांको नहीं सारीदेला खाई सारीदेला जीवन आउ तुम जे सोला चारटा देखुच सबू मरबो सबू का मरबो केही बचबनी बे ये आमर कथा कहूछ ना कि सेटा लागुची ହଁ କେ ଜାଣ ଚାଲ ଫାଇନାଲ ବାବା ପାଖକୁ ଗୋଟେ ଯିବା ଜୀବନରେ ଆଉ ରିସ୍କ ନେଇ ହବନି ଗୋଟେ ନି ଯିବ बड़िया पड़े देखि द गुटे केने खाली गुटे इटर पे गुटे ଏଟା ଗୋଟେ ଚିହ୍ନଟା ଏତେ ରିସ୍କ ନେଇ ହବନି गुटे बोले जीवन ना ଚାଲ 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 पे मुटे बाबा को जानी छी केडी केडी से ऊंचे ढिपा नहीं ना से साइड से बस ଚାଲ ଚାଲ ଯେଠି ବସୁ ଚାଲ ଚାଲ ଯିବା ଚାଲ ଯିବା ଫାଇନାଲ ଚାଲ ଏଇଲା ନି ଯିବା चल ना इला जीवन इला बसेल ये संध्या रो सकाळ जाय बसे राती सारा बसे सकाळ बसे ଠିକ ଅଛି ଶନିବାର ଯିବା ହେଲା मते लागुची दिन बेले से गुफा रे पस जाय गुफा रे आज खेल बुढ़ा लोक किसी गोटे दायित्व नै जेडी सेडी मुक्ति दउछ କହିବୁ ଆଉ ते पहुंची गेला घरटा देखे तो आ किसी जी ये भोसड़ी क्या कर रहे हो होश में आओ ये मुंडो दी रे बोल देला आउ भाई जा मु सब जानी छी जा याकू को जाय बाबा जानछो एमती बाबा देखिनो मु कोइली कि अछि बाबा याकू को जाय बाबा गछरु पड़ी बाकी जाई छी तो बाबा आखिटा खोली की देखो तो किटा बाकी छी
ও মিস্টেক এ তোর কেউ বাকি দিলা কি না তো বাবা কেবে বাকি নি মোর বাকি ଥିଲା ছোটବେଳେ ए हल्के की मिस्टेक पहला कर ले आओ हाथोड़ा लगा और ये देख के मेरा कान फाट गया না এই চিহ্নটা দেখি মতে পূর্ব কথা মনে পড়ি যাচ্ছে কি পূর্ব কথা পূর্ব কথা কুহনি বহুত টেনশন দীর্ঘ মোটামুটি 5টা মাস 2 মাস তଳେ এমতি গোটে ঘটনা আসতা তারপরে কি হলো মরিচ দেইলা বাবা বাবা আমকু বচে দিও পৌঁছে দিও বাবা রই যাও উঠো বচে দিও কোন রাস্তা আছে তাহলে কি রাস্তাটা বাবা পিছন রাস্তাটা না মরুম রাস্তাটা বাবা বাইক যাই পারবো জীব তো রাস্তা চাল্লাই পারবে তুমি বল যাও না ধাপ মা আসলিও পড়াইলি ଗୋଟେ ଉପାୟ ଅଛି ହେଲା ସେ ଭୂତକୁ ଫିନିଶ করতে হবে যাও এইটি হচ্ছে দরবার কিছু নাই ସବୁ ସମାଧାନ କରବା ଲେମ୍ବୁ ଇଟା ଦିଅ লেম্বুটা মতে ফাড়িকি দিও এটি রক্ত লাগবে তোমার 4 জনকা ভিতরু ଯିଏ ହେଲେ ରକ୍ତ ମୁଁ ବାବା ଦେବିନି ମୁଁ ବି ଦେବିନି ବାବା ଦେବି ବାପର ଗୋଟେ ବର୍ଷ ମରଲେ ଗଲା ଶଳା ରକ୍ତ ଦେଇ ହବନି ତୁମକୁ ଦୌଡ଼ିବ ତୁମେ ତାହେଲେ ତୁମେ ଦିଅ ଇଆଡ଼େ ଛାଡ଼ି ଦେଇ ଚାଲିଗଲେ ଗୁଲଗୁଲ ଭାଇ ତାଟା ଦେଇଦବା ଜାଣିନି ସେ ବୁଝିପାରିଲ ତାଟା ଚୁପ କରି ଦେଇଦବା ଦେଖିପାରୁନି ଭୂତଟେ ଦେଖିଲେ ସିନା ଡରୁ ବାବା ବାବା ଆମର ହେଇଗଲା ରେଡି ହେଇଗଲା ତ ଯାଅ ରୁହ এইটি তুমি রইব ଆଉ এইটি যে রক্ত ଦେଇଛି ସିଏ ରହିବ ଆଉ ଭୂତ ଡରବାର କିଛି ନାହିଁ কে মাইকেল লাল भी ঢুকি পারবো ମୁଁ ଏଠି ଗୋଲ କରିଦେଇଛି কে ମାଇକେଲ ଲାଲ ବି ঢুকি ପାରବ ବୁଝ ବାହାରିଲା ଛାଡ କାମୁଳୁଛ ଏବେ ତୁମେ ଡରବାର କିଛି ନାହିଁ ହେଲା
বে বাবা বে তো খাইবে কি হলা Radio Try. Ronnie. Ai. বাবা ধোঁয়া করছু বাবা বাবা ধোঁয়া করনি এলা ধোঁয়া বাবা বাবা পাখে দিচ্ছি अरे भाई भूत अरे কুলকুল ভাই কুলকুল ভাই কুলকুল ভাই কুলকুল ভাই বন্টি বে বে অন্ধটা মধ্যে দেখো বে বে দেখো রে দয়া দেখো কুলকুল ভাই এ ভাই পৌঁছা রে ভাই ভাই পৌঁছাই দিও রে ভাই পৌঁছাই দিও আ ভাই বেরি ভাই আই বেরি যাও বাবা রে পৌঁছাও রে কুলকুল ভাই কুলকুল ভাই বাবা पहचाना मुझे